साईं गोड़ मिठड़ा समाज महबूबी मागन खां मुझे सदा मलूक साथी सादिक अली समूह जो इंतखाब अमर राय सिंह राजपूत जी हीअ शायरी। नीरियूं अखियूं नांग फणन जिएं जिन में काजल रीख रहे थी। नीरियूं अखियूं नांग फणन जिएं जिन में काजल रेख रहे थी। तुंहिंजी छाती छेरन जहिड़ी दिल जे आरो पार थिए थी। वॾ फुड़े जी रोज़ वॼे थी छेर वॾी का पातल आहे। रोज़ गुलनि सां वेंझण वारी तुंहिंजी खुशबू कातिल आहे। तुंहिंजनि वारनि माथी गुज़रे हाण हवा खे होश किथे आहे। हा तुंहिंजे वारनि माथी गुज़रे हाण हवा खे होश किथे आहे। तो में भेज भिनीअ जी खुशबू सारा चंड सितारा साखी। तुंहिंजी सूंहं जो सानी नाहे तुंहिंजी सूंहं जो सानी नाहे। तूं त ठटे जो रेशम आई। तोसां इश्क आबे चंद जहिड़ो मुंहिंजी सरती मुंहिंजो रहंदो जेसीं साह सिसीअ में साइण। तुंहिंजो हूंदुसि तुंहिंजो रहंदुसि हा तुंहिंजो हूंदुसि तुंहिंजो